अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं सच सवेरा और मैं हूं आपकी मेज़बान महविश चौधरी। यकीनन आप लोग ठीक ठाक होंगे, खैरियत से होंगे और अपनी खूबसूरत सुबह का आगाज़ कर चुके होंगे। आपकी सुबह को मज़ीद खूबसूरत और खुशगवार बनाने के लिए हम आपके साथ मौजूद होते हैं एक नए और डिफरेंट टॉपिक के साथ, क्योंकि अपनी ज़िंदगी को बेहतर से बेहतर तर बनाना हर इंसान का फ़र्ज़ होता है। तो बढ़ते हैं सबसे पहले अपने जो हमारा पहला टॉपिक है उसकी तरफ आपको बताती चलूँ कि आज का टॉपिक हमारे बहुत ही ज़्यादा इम्पॉर्टेंट है। तरक्की और खुशहाली में हमारी जो वक्त की अहमियत है और उसकी पाबंदी कितनी ज़रूरी है, क्योंकि हम कहते हैं कि हम तो बहुत ज़्यादा मेहनत कर रहे हैं, बहुत ज़्यादा स्ट्रगल कर रहे हैं, लेकिन हमें रिगार्ड क्यों नहीं मिल रहा। इसकी अगर हम वजह देखें तो हो सकता है हम जो हमारे वक्त की अहमियत है उसको हम नहीं पहचाने, जो टाइम को वक्त देना चाहिए, जो हमारा काम को वक्त हमने देना है, जो टाइम हमने उसके लिए मुकर्रर करना है, क्या वाकई हम उसको वो टाइम दे पा रहे हैं, क्या हम वक्त की पाबंदी कर पा रहे हैं। क्योंकि देखिए हर चीज़ का एक वक्त मुकर्रर है। अगर आप कुदरत को देख लें, एक बहुत ही आसान मिसाल आपके सामने रखते हैं, बहुत ही आसान एग्जाम्पल है कि सूरज अपने टाइम पे निकलता है, चांद सितारे अपने वक्त पे निकलते हैं। फलों की बात करें तो हर मौसम का अपना फल है। तो कुदरत ने आपको जब बता दिया है कि हर चीज़ का एक वक्त मुकर्रर है, हर चीज़ की एक अहमियत है, तो हो सकता है कि हमारे काम में हम अपने काम को वो अहमियत नहीं दे पा रहे, वो वक्त नहीं दे पा रहे, या वक्त की पाबंदी नहीं कर पा रहे। तो तरक्की खुशहाली हर इंसान का जो है, हर इंसान का हक है। ज़रूरी है कि हम अपनी लाइफ में कामयाबी हासिल करें और एक खुशगवार ज़िंदगी गुजारें। तो हमारे इस नाकामी के पीछे हम क्यों नहीं कामयाब हो पा रहे। हम तरक्की खुशहाली का सपना तो देखते हैं, हम उसको पूरा करने की कोशिश भी करते हैं, लेकिन उसमें क्या कमी रह जाती है जो हम अपनी तरक्की की तरफ नहीं बढ़ पाते। ये इम्पॉर्टेंट टॉपिक है, आज इस पे हम डिस्कस करेंगे कि तरक्की और खुशहाली के लिए वक्त की अहमियत कितनी ज़रूरी है और वक्त की पाबंदी करना कितना ज़रूरी है। इस पे आज हम रोशनी डालेंगे, इसकी अहमियत को उजागर करने की कोशिश करेंगे ताकि हमारे नाज़रीन इससे कुछ सीख सके और जान सकें कि वाकई अगर हमें तरक्की हासिल करनी है, अपनी लाइफ को कामयाब बनाना है, तो हमें किन पहलुओं को मद्देनज़र रखकर जो है वो आगे चलना है। तो बढ़ते हैं अपने दूसरे टॉपिक की तरफ कि आज का हमारा जो दूसरा टॉपिक है वो भी बहुत ही ज़्यादा इम्पॉर्टेंट है, क्योंकि सबसे ज़्यादा जो हमें आजकल एक मुश्किलात आप उसको कह सकते हैं देखने में आ रही है, याददाश्त की कमज़ोरी। हम उसमें बच्चे ले लें, जवान ले लें या बुज़ुर्ग ले लें, हर इंसान में ये बीमारी पाई जा रही है कि याददाश्त की कमी बहुत ज़्यादा है। इसके हम बाज़ अपने एक माइंड कॉन्सेप्ट से देखें तो बहुत सारी डिफरेंट हमने चीज़ें क्रिएट की हुई होती है कि हो सकता है इसकी नींद ठीक ना हो सकता है इसके खाने पीने की रूटीन ठीक ना हो, या हो सकता है ये इसको जो याददाश्त की कमज़ोरी इसमें आ रही है ये इसको विरासत से चीज़ें मिली हुई हैं। तो हम एक इंसान को अगर देखें वो चीज़ें भूल रहे तो हम अपने ही माइंड से उसको ट्रीट करना शुरू कर देते हैं। उसके अलावा उसकी जो है उसको उसकी पर्सनैलिटी को देखते हुए मुख्तलिफ चीज़ों को ऑब्ज़र्व करना शुरू कर देते, अपने ख्यालात का इजहार करना शुरू कर देते। लेकिन एक्चुअल में इसके पीछे क्या वजह है, क्या रीज़न है, क्या वाकई ही ये चीज़ें विरासत से आती हैं, या याददाश्त की कमज़ोरी हमें सोसाइटी से मिलती है, या याददाश्त की जो कमज़ोरी है वो हमारी खुराक से मुंसलिक है, या हमारी नींद डिस्टर्ब होने की वजह से ये चीज़ें हमें पाई जाती हैं। तो आज इस पे भी जो हमारे मुअज़्ज़िज़ मेहमान हैं उनसे हम डिस्कस करेंगे, जानने की कोशिश करेंगे कि आया इसके पीछे जो एक्चुअल में वजह है वो क्या है। तो हमेशा की तरह स्टूडियो में हमारे साथ मेहमान मौजूद होते हैं, उनसे हम डिस्कस करते हैं कि वो इन टॉपिक्स के हवाले से क्या कहती हैं और इस पर कुछ रोशनी डालने की कोशिश करेंगे। स्टूडियो में सबसे पहले जो हमारी मुअज़्ज़िज़ मेहमान जिन्होंने हमें ज्वाइन किया है, रिदा शहबाज जो कि क्लिनिकल साइकोलॉजिस्ट है। अस्सलाम वालेकुम, कैसी हैं, खैरियत से? बिल्कुल ठीक। सच सवेरा में आपको वेलकम करते हैं। सो मच। ओके जी, और जो हमारी अगली मेहमान है हमारे साथ मौजूद हैं रिदा के साथ नाइला हक जो कि मेकअप आर्टिस्ट है। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सच सवेरा में वेलकम। थैंक यू। कैसी हैं, ठीक है? मैं ठीक हूँ, आप कैसी हैं? अल्हम्दुलिल्लाह मैं ठीक ठाक। और जी हमारे नाइला के साथ जो अगले हमारे मुअज़्ज़िज़ गेस्ट हैं वासिल शाहिद जो कि कैलीग्राफी आर्टिस्ट है। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सर अस्सलाम। आपको भी वेलकम करते हैं। बहुत शुक्रिया। कैसे हैं, खैरियत से? बिल्कुल ठीक है। ओके जी, तो रिदा आपसे हम शुरू करेंगे चूँकि आप साइकोलॉजिस्ट भी हैं। तो आपने देखा होगा हमारा जो आज का पहला टॉपिक है वक्त की अहमियत। तो तरक्की खुशहाली हर इंसान का हक है, हर इंसान चाहता है कि वो खुशहाल हो, मुआशरे में एक तरक्की याफ्ता जो उसका काम है वो तरक्की पजीर हो। तो आप क्या समझती हैं इसमें जो वक्त की अहमियत है वो कितनी ज़्यादा ज़रूरी है हमारे लिए? बिल्कुल ठीक है। ऐसा है कि सबसे पहले तो हमें ये चीज़ जानना होगी कि वक्त है क्या। वक्त की अहमियत से पहले हमें देखना होगा कि वक्त की डेफिनेशन क्या है। हमने देखा है कि सदियों से गौरों से जब क्लॉक्स नहीं बने थे, जब घड़ियां नहीं बनी थी, तब भी लोग वक्त का अंदाज़ा करते थे। किस तरह से
फितरत जो है वो हमें वक्त की पाबंदी का जो है अंदाज़ा करवाती है, किस तरह से सूरज मशरिक से जो होता है वो तलू होता है और फिर उसके बाद गरूब होता है, दिन होते हैं, सवेरा होता है, फिर रात होती है, शाम होती है, ये सारी चीज़ें होती हैं। तो हमें किस तरह से इस चीज़ों को देखना है कि हमारा जो वक्त है वो कितना अहमियत है, उससे पहले जानना है कि वक्त है क्या। सबसे पहले जो उसकी फिजिकल डेफिनेशन है वो ये है कि वक्त एक पैराडाइम है, एक फ्रेम है जिसमें हमें काम करने के लिए, कोई भी एक्टिविटी करने के लिए उसको हमें मुय्यर किया जाता है। अब देखना है कि नफ्सियात में वक्त क्या है। अब नफ्सियात में वक्त बिल्कुल डिफरेंट चीज़ है। नफ्सियात में देखा जाए तो वक्त कुछ भी नहीं है सिवाय हमारी मेंटल स्टेट के, कि हमारी जहनी नफ्सियात किस तरह से एक चीज़ को, वक्त को रिएक्ट करती है। हम दो तरह से वक्त को रिएक्ट करते हैं, या फिर दो तरह की इकसाम होती हैं वक्त की। एक होता है स्लो टाइम, एक होता है फास्ट टाइम। जो स्लो टाइम है उसका मतलब ये है कि जब हम कोई ऐसी एक्टिविटी कर रहे हैं जो कि बोरिंग है, हमारे लिए बिल्कुल बोरिंग है, या फिर उसके साथ साथ क्या होता है कि हम किसी फियर में हैं, किसी स्ट्रेस में हैं, किसी ट्रॉमा में। आपने देखा होगा कि जो तकलीफ दे लम्हात होते हैं वो सदियां लगती हैं, एक एक मिनट हमारे लिए लग रहा होता है सदी है, तो वो होता है स्लो टाइम। दूसरा है फास्ट टाइम। इसमें ये होता है जब हम कोई इंजॉयबल, कोई अच्छी एक्टिविटी कर रहे होते हैं, लाइक हम किसी शादी में शरीक हो गए हैं, किसी अच्छे कोई गेस्ट आ गए हैं, उनके साथ गपशप की है, मूवी देखी है, तो क्या हो गया कि टाइम जो है वो हमें बिल्कुल पता भी नहीं चलता। फिर हम घड़ी देखते हैं तो हम कहते हैं वो 2 घंटे गुजर गए, 3 घंटे गुजर गए। तो प्रॉब्लम यहाँ से शुरू हो गया कि जब हमारा मेंटल स्टेट एक ही टाइम को डिफरेंट तरीके से आइडेंटिफाई कर रही है। कहीं हम वक्त को ओवर एस्टिमेट कर रहे हैं, कहीं हम वक्त को अंडर एस्टिमेट कर रहे हैं। तो यहाँ से टाइम मैनेजमेंट का भी इशू होता है, जो हमारी अटेंशन का होता है, ये सारी। अब बात है कि जी वक्त की अहमियत हमें जिस तरह से हम जानते हैं कि बहुत ज़्यादा है, हमें फितरत ने बता दिया। यहाँ से हम हिसाब लगा लें कि हमारा मजहब क्या कहता है। हमारे पास जब भी हम मौत और ज़िंदगी की बात करते हैं तो ज़िंदगी में हमेशा हम वक्त की बात करते हैं, और मौत हमेशा ये होता है कि जी टाइम इज़ ओवर, आपकी सब एक्टिविटीज़ का टाइम ओवर हो गया, इट मीन्स कि आप इससे ज़्यादा और कुछ नहीं कर सकते। ज़िंदगी जो है वो तसलसल का नाम है, जो मौत है वो वक्त के बाद है। वहाँ पे वक्त की क्या डेफिनेशन होगी वो तो हम नहीं जानते, लेकिन यहाँ पर हम वक्त को डिफाइन करते हैं माजी में, हाल में और मुस्तकबिल में। तो हमें अपने हाल को बहुत इंपॉर्टेंट बनाना है, अपने माजी को छोड़कर। माजी इज द वेस्ट ऑफ टाइम। ये कहा जाता है कि जो पास्ट होता है आपका वेस्ट ऑफ टाइम होता है, बट आपने उसमें बहुत सारी लर्निंग की होती है। आपने आपकी जिंदगी का मकसद, आपकी अहमियत, वक्त का अहमियत का मकसद ये है कि आप माजी से चीज़ों को सीखें, हाल में उसकी इम्प्लीमेंटेशन करें और मुस्तकबिल को अच्छा बनाएं। बिल्कुल जी, बहुत अच्छी बात की। नैना, आप क्या कहती हैं कि तरक्की खुशहाली के लिए जो वक्त की अहमियत है वो क्या है और कैसे हम उसको पहचान सकते हैं? जब तक हम इस चीज़ को रियलाइज़ नहीं कर लेते कि वक्त की इतनी अहमियत है, हम तरक्की या खुशहाली का सोचना तो दरकिनार, हम एक कदम भी नहीं बढ़ा सकते। लेट्स सपोज अगर आपका ऑफिस टाइम शुरू होता है 9 बजे और आप घर से 9 बजे निकलते हैं, तो आप 9 बजे कैसे अपने ऑफिस या अपने वर्क प्लेस पे टाइम पे पहुंच सकते हैं? और वही जो 20-25 मिनट हैं आपके वो वेस्ट हो गए, तो दिन के आगाज़ में ही आपके 20-25 मिनट वेस्ट हो गए, इसमें जाके आपने बहुत कुछ काम कर लेना है। अगर वक्त की अहमियत ना होती तो देखें, पाबंदी वक्त बहुत ज़रूरी है मेरे ख्याल में। अजान एक तयशुदा टाइम के मुताबिक होती है, फजर के वक्त, ज़ोहर के वक्त, उसका एक टाइम है। बिल्कुल ऐसे ही सोने जागने का एक टाइम है, ऐसे ही हमारे वर्क का, हमारे काम का एक टाइम है। और जो कौमें अपने वक्त की अहमियत को समझ गईं, तरक्की भी उन्होंने ही की। मैं कहती हूँ कि टाइम इज़ मनी, वक्त से बढ़ के कीमती कोई चीज़ नहीं है। ये डिपेंड करता है आप पे कि आप उसको कैसे वेस्ट करते हैं और कैसे उसको अचीव करते हैं। बेसिकली हम लोग बहुत सारा टाइम गॉसिप्स में, बहुत सारा टाइम सोशल मीडिया पर, बहुत सारा टाइम टीवी के सामने बैठकर वेस्ट कर देते हैं, जो कि हम उसको बहुत यूज़फुल भी बना सकते हैं। उसमें बहुत सारे काम भी ऐसे कर सकते हैं जो हमारी तरक्की और हमारी खुशहाली के ज़ामिन होते हैं। बिल्कुल जी, बिल्कुल। लाइक अगर मेरे पास 2 क्लाइंट हैं और एक क्लाइंट मेरा टाइम पे आ गया और मैंने उसको अटेंड कर लिया, और दूसरे की अपॉइंटमेंट जो है, जैसे मैं सैलून के हवाले से बात करूँगी ना, बिल्कुल, दूसरा मेरा क्लाइंट जिसका 12 बजे का टाइम है, वो मेरे पास 2 बजे आ रहा है, तो मेरे वो 2 घंटे तो वेस्ट हो गया। बिल्कुल, हालांकि मैं उसमें और भी बहुत कुछ कर सकती थी, लेकिन एक क्लाइंट की टाइम की अहमियत को ना समझने की वजह से मेरे वो 2 घंटे वेस्ट हो गए। यही बात है कि सबसे पहले मुझे, आपको, हम सबको वक्त की अहमियत को समझना है, ज़रूरी है। जब तक हम ये नहीं समझेंगे हम आगे कुछ भी नहीं कर सकते। हमारे लिए बहुत ज़रूरी है कि हम वक्त की अहमियत को, उसकी कदर करें, समझें। बिल्कुल, कि एक्चुअल में, क्योंकि देखिए पैसे से हम हर चीज़ खरीद सकते हैं, लेकिन एक लम्हा जो गुजर जाएगा वो हम कभी भी वापस नहीं ला सकते। वासिल साहब, आपकी तरफ बढ़ूंगी, आप क्या कहते हैं? जैसे कि नाइला ने बहुत अच्छी बात की कि वक्त एक ऐसी चीज़ है, लम्हा एक ऐसी चीज़ है जो हम वापस नहीं ला सकते।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत शुक्रिया, और बहुत ही खूबसूरत मौजू है जिस पर आज आपने गुफ्तगू शुरू की, और मेमरीदा साहिबा ने इसका जो मादी और नफसियाती पहलू बहुत अच्छे से बयान किया। कहना चाहूँगा कि वक़्त की कदर कीजिए, आपकी कदर की जाएगी। बिल्कुल बिल्कुल। अगर वक़्त ज़ाया कर देंगे, वक़्त आपको ज़ाया कर देगा। हम इस ज़िंदगी में शायद बहुत सारी चीज़ें बहुत मिकदार में इकट्ठी कर सकते हैं। ऐसे ही हम लामहदूद ताकत हासिल कर सकते हैं, लामहदूद दौलत हासिल कर सकते हैं, लामहदूद शोहरत हासिल कर सकते हैं, लेकिन एक चीज़ है जो कभी लामहदूद हासिल नहीं कर सकते, और वो है वक्त। वक्त, बिल्कुल। हमारे पास वक्त हमेशा महदूद ही रहेगा। ज़िंदगी एक महदूद वक़्त के दुरानिये का नाम है, इसके सवाल कुछ नहीं है। ठीक हो गया। ज़िंदगी किसी के पास 60 साल का वक़्त है, किसी के पास 70 साल का वक़्त है, किसी के पास 80 साल का वक़्त है। बिल्कुल, आपने बहुत अच्छी बात की। मज़ीद भी इस पे हम आपसे बात करेंगे, लेकिन चूंकि अभी वक्त है छोटी सी ब्रेक का, कहीं मत जाइएगा। देखते हैं सच सवेरा। वेलकम बैक नाज़रीन, आप देख रहे प्रोग्राम सच सवेरा। और ब्रेक पे जाने से पहले हम बात कर रहे थे कि तरक्की खुशहाली के लिए वक्त की अहमियत और पाबंदी कितनी ज़रूरी, और बहुत अच्छी बातें हमारे गेस्ट कर रहे थे कि देखिए आप हर चीज़ को हासिल कर सकते हैं, आप पैसों से कुछ भी ख़रीद सकते हैं, लेकिन सबसे ज़्यादा कीमती और नायाब चीज़ हमारे पास हमारा वक्त है, जिसको हम कभी भी वापस नहीं ला सकते, और इसका इस्तेमाल हमने कैसे करना है ये बहुत ज़रूरी है हम जानें कि हम जो भी आया काम करने जा रहे हैं उसमें हम वक्त को कितनी अहमियत दे रहे हैं, कितनी पाबंदी करें। वासिल साहब, आपसे हम दोबारा स्टार्ट करना चाहेंगे। जी, बहुत शुक्रिया। अभी हम बात कर रहे थे कि जो हर इंसान है उसकी ज़िंदगी बुनियादी तौर पर वक़्त का कुछ दुरानिया है। बिल्कुल। 60 साल, 70 साल, 80 साल, बिल्कुल। हद किसी के पास हो तो 100 साल आज के दौर में। तो अब कुछ फैसले हमारी ज़िंदगी के बारे में ऐसे होते हैं जो वक़्त खुद तय करता है, और कुछ फैसले ऐसे होते हैं जो हमने तय करने होते हैं वक़्त के ऊपर, हमने अपनी तहरीर लिखनी होती है। जैसा कि बचपन में हम दौड़ नहीं सकते, जवानी में हम शौरी और फ़िक्री सतह पर बहुत गहरे फैसले नहीं कर सकते, बुढ़ापे में फिर हम दोबारा से चलना दौड़ना फिरना मुश्किल हो जाता है। बिल्कुल बिल्कुल। तो कुछ फैसले ये हैं जो वक़्त ने हमारे साथ करने हैं, और वो करने हैं, वो करेगा। बिल्कुल। और कुछ फैसले ये हैं कि हम करते हैं। अभी जैसा कि अब थोड़ी देर पहले एक ब्रेक हमने लेनी थी, वो वक्त हो गया था ब्रेक का, तो हमें अपनी गुफ्तगू को रोकना पड़ा, हम सब रुक गए, फिर वक्त हुआ, हमने गुफ्तगू शुरू कर दी उसी जगह से। ये वक़्त का फैसला है। अब हमारा फैसला क्या है वक़्त के ऊपर, कि हमने क्या उस वक़्त में जो फैसला होना चाहिए था हमने ठीक किया या नहीं किया। भागने पर फितरत हमारी रहनुमाई करती है, दिन में हमें रोशनी देती है कि हम काम कीजिए, हम आंखों से नज़ारा कुदरत कीजिए, हम आगे बढ़िए, ज़िंदगी का मुशाहिदा कीजिए, कायनात को परखिए क्या है। तो हम जब इस वक़्त को सही मानों में इस्तेमाल करेंगे तो हम ज़िंदगी में आगे बढ़ेंगे, आगे बढ़ सकते हैं। और अगर हम इसी तरह, रात का वक़्त होता है, रात ये भी बड़ा पुरअसरार वक़्त, रात का जागने वाले जागते हैं, सोने वाले सो जाते हैं, तो वो वक़्त एक और तरह का वक़्त है जिसमें जो अहले दानिश होते हैं वो अपने राज ढूंढते हैं, वो एक और तरह का वक़्त है। अब ये है कि हम इस तरह का बाज़ का ऐसा होता है कि वक़्त हमें अपना फैसला जो हमने सुनाना होता है वक़्त के ऊपर, उसको सुनाने का बहुत ही कम वक़्त देता है। एक स्पोर्ट्समैन की मिसाल लीजिए, क्रिकेट खेलते हुए उसके पास जब एक बॉल आती है तो शायद वो 1 सेकंड का भी नैनो पार्ट होता है जिसके अंदर उसे हिट करता है। उसको हिट करने के लिए बहुत ज़्यादा एनर्जी नहीं चाहिए होती, बहुत टाइमिंग चाहिए होती है। अगर उसका वक़्त बिल्कुल ठीक है ना, तो उसकी बहुत आहिस्ता सी शॉट बहुत ट्रिकी होके उसको बहुत अच्छा फ़ायदा दे सकती है। लेकिन अगर उसने वो वक़्त मिस कर दिया, बॉल गुजर गई, तो अपनी पूरी ज़िंदगी की जितनी तवानाई उस वक़्त तक उसने हासिल की थी वो भी लगा देगी तो हासिल है। तो तवानाई, ताकत, बकिया सब चीज़ें पीछे रह जाती है अगर वो चीज़ आपने सही वक्त पर इस्तेमाल नहीं की। तो हमें यही जानना है कि हमने अपनी ज़िंदगी में जो काम करते हैं क्या हम ठीक वक्त पर करते हैं। अगर हम अच्छे से अच्छा काम भी ठीक वक्त पर नहीं करेंगे तो वो हमें कभी फ़ायदा नहीं देगा, और अगर हम छोटे से छोटा काम भी बिल्कुल ठीक वक्त पर कर देंगे ना तो हमें ज़िंदगी में बहुत बड़ा फ़ायदा दे सकता है। बिल्कुल, बहुत अच्छी बात की। निदा, आप क्या कहती हैं, जैसे कि वासिल साहब ने बहुत अच्छी बात की कि हम हर चीज़ के लिए वक्त मुकर्रर है,
لیکن ہمیں اس کو سمجھنے کی ضرورت ہے. تو ہم کیسے اس کی اہمیت کو سمجھ سکتے ہیں, کیسے اس ٹائم کو جو ایک چھوٹا سا ٹائم پیریڈ ملتا ہے لیکن ہم نے سوچنا ہوتا ہے کہ ہم آیا یہ اسٹیپ جو لینے جا رہے ہیں یہ صحیح ہے یا غلط ہے, یہ ہم کیسے سمجھ سکتے ہیں؟ اچھا دیکھیں, جس طرح فطرت کے دوسرے قانون ہیں نا, اسی طرح وقت بھی ان میں سے ایک قانون ہے جس کے سامنے ہم بالکل مطلب مجبور ہیں. ہمیں پتہ ہے کہ وقت جو گیا ہے وہ واپس نہیں آنا. سائنس بہت ترقی کر چکی ہے, 21ویں صدی ہے, ہر چیز ہے, ٹیکنالوجی ہے. انفارچونیٹلی سائنٹسٹ ابھی وہاں تک نہیں پہنچا کہ ٹائم مشین بنا سکیں کہ وہاں سے ہم ٹائم مشین میں بیٹھ کر ماضی میں دوبارہ چلے جائیں, اپنی غلطیوں کو سدھار لیں, یا پھر ہم فیوچر میں جا کے چیزوں کو دیکھ لیں کہ ہمیں کس طرح سے فیصلہ کرنا چاہیے. تو مینیج یہ ہمیں خود ہی کرنا ہے. اب ہمیں یہ کس طرح سے مینیج کرنا ہے, ہمیں یہ دیکھنا ہے کہ جب ہم اس کی اہمیت کو جان لیں گے تو سب سے پہلے ہمیں سیٹل کرنی ہے اپنی چیز, اپنی ذہن کو برین واشنگ جس طرح سے ہوتی ہے, اپنے برین کو بالکل مائنڈ کو ریلیکس کر کے پہلے تو یہ سوچنا ہے کہ میری زندگی میں پرائرٹیز کیا ہیں, کیا میں نے اپنی زندگی کا کوئی مقصد سیٹ کر رکھے ہیں. اپنے آپ سے 4 کویسچن کریں کہ میں اس ٹائم کیا کر رہا ہوں یا کیا کر رہی ہوں, میری زندگی کا مقصد کیا ہے, اگر میں نے یہ سب چیزیں جو ابھی کر رہی ہوں یا کر رہا ہوں کیا یہ میری زندگی کے مقصد کو, گولز کو میچ کر پائیں گی, اور اگر میں نے نہیں کیا تو نتائج کیا ہوں گے. ہم کوئی بھی ایکشن لیتے ہیں تو اس سے پہلے ہم اس کا ریئیکشن دیکھتے ہیں. ایکشن کا ریئیکشن ہوتا ہے نا, اسی طرح ہم جو بھی زندگی میں عمل کرتے ہیں ہمیں پتہ ہے اس کے رزلٹ آنے والے. بہت سارے لوگوں میں ہم نے یہ چیز اب دیکھی ہے سائیکولوجیکل, جب ہم کلینکس میں بھی ہوتے ہیں, پیشنٹس بھی آتے ہیں, کیونکہ پیشنٹ تو انسان بنتا ہی جب ہے نا جب وہ ریالٹی سے بہت زیادہ ڈیویٹ کر جاتا ہے. ہوتا کیا ہے کہ لوگ صحیح وقت پہ صحیح فیصلہ نہیں کرتے, جذباتی فیصلے کر لیتے ہیں, پھر بعد میں پچھتاتے ہیں, اور سارا قصور کس پہ ڈال دیتے ہیں, قسمت پہ ڈال دیتے ہیں, یا وقت پہ ڈال دیتے ہیں, یا کسی دوسرے پہ. ہمارے اندر یہ بہت بری عادت ہو گئی ہے کہ ہم اپنے خود کے جو ڈیسیژنز ہیں ان پہ ہم خود رسپانسیبل ہونے کی بجائے ہم کسی دوسرے کو بلیم کر رہے ہوتے ہیں کہ اس کی وجہ سے میرا یہ سارا وقت خراب ہوا, اس کی وجہ سے ایسا ہوا. ہم اپنی رسپانسبلٹی کسی کو نہیں دے سکتے. سب سے پہلے تو اس چیز پہ آئیں, اپنے آپ کو کریں کہ میں نے جو کیا اس کا رسپانسبل میں خود ہوں. مجھے نہ کوئی بہکا سکتا ہے, نہ مجھے کوئی رستے پہ لا سکتا ہے. میں خود ہی ہوں جس نے فیصلہ کرنا ہے, اور اپنے مائنڈ کو ہم جو سگنل بھیجیں گے اسی کو ہم مانیں گے. ہمارے مائنڈ کا مائنڈ نہیں ہوتا جو ہمیں سوچنے پہ مجبور کر, ہم ہی نے انسٹرکشن دینی اپنے مائنڈ کو کہ کس طرح سے ہم نے خود فیصلہ کرنا ہے نا. خود ہمارے اندر اللہ پاک نے اتنی صلاحیت رکھی ہے. نائلہ آپ اس حوالے سے کیا کہتی ہیں, جیسے انہوں نے کہا کہ ہم نے اپنی ڈیسیجن خود لینے ہوتے ہیں, ہم نے خود اپنے وقت کو, اس کی اہمیت کو جو ہے وہ پہچاننا ہے. تو آپ اس پہ کیا کہتی ہیں؟ بریک پہ جانے سے پہلے تھوڑا سا آپ بھی اس پہ روشنی ڈال دیجیے. ہم نے اپنے ڈیسیجن خود لینے ہوتے ہیں, اور ہم نے رائٹ ٹائم پہ رائٹ ڈیسیجن کا بھی ہمیں پتہ ہونا چاہیے کہ یہ وقت ہے اور اس وقت ہمیں کیا ڈیسیجن کرنا ہے. کبھی کبھی ایسا ہوتا ہے کہ ہم اپنے بچوں کے بارے میں کوئی فیصلہ کر رہے ہوتے ہیں تو ہم اپنے وقت کے حساب سے کرتے ہیں, لیکن ہمارے اور ان کے وقت میں ایک ٹائم گیپ بھی تو آ چکا ہے نا. تو ہمیں ان کے لیے کچھ فیصلے کرتے ہوئے ان کے حساب سے, ان کے وقت کے حساب سے فیصلے کرنے چاہیے. تو بیسکلی ہونا یہ چاہیے کہ رائٹ ٹائم, رائٹ ڈیسیجن, اور رائٹ اس کو دیکھ کے, انوائرمنٹ کو, ایٹماسفیئر کو دیکھ کے پھر فیصلے اگر ہم کریں تو وہ زیادہ بہتر ہوں گے. اور وقت کو, اکثر لوگوں کی عادت ہوتی ہے کوئی فیصلہ نہیں یار میرا تو وقت ہی برا چل رہا ہے, بس ہم وقت کو الزام دے دیتے ہیں. ہم ہر چیز کو الزام دیتے ہیں سوائے اپنے. ہم اپنے اوپر کوئی بات نہیں آنے دیتے. بچوں کو الزام دے دیں گے, حالات کو دے دیں گے, وقت کو دے دیں گے, زمانے کو دے دیں گے, لیکن خود اپنی غلطی ہم نہیں پہچانتے ہیں. چلیں جی, مزید بھی اس پہ ہم بات کریں گے. اور دیکھیے اپنی غلطی پہچاننا بہت ضروری ہے. وقت آ کے آپ کو نہیں کہے گا کہ آپ یہ کام کر لیں, یہ آپ کے لیے بہت اچھا ہے. ہم نے خود سمجھنا ہے, خود اس کو پرکھنا ہے کہ یہ صحیح ہے یا غلط ہے. وقت جو ہے وہ ایک آپ کے پاس آ چکا ہے, لیکن اس کو یوٹیلائز آپ نے کیسے کرنا ہے یہ آپ پہ ڈیپینڈ کرتا ہے. مزید بھی اس ٹاپک پہ ڈسکس کریں گے, لیکن ابھی وقت ہے چھوٹی سی بریک کا. کہیں مت جائے گا, دیکھتے رہیں سچ سویرا. ویلکم بیک ناظرین, آپ دیکھ رہے ہیں پروگرام سچ سویرا. اور بریک پہ جانے سے پہلے بہت اچھی ڈسکشن ہو رہی تھی کہ وقت کی اہمیت کو ہم نے کیسے پہچاننا ہے, کیسے ہم نے وقت کی پابندی کرنی ہے. وقت کبھی نہیں رکتا کسی کے لیے. ہم نے خود اس ٹائم کو دیکھتے ہوئے, اس کو مد نظر رکھتے ہوئے ہم نے ڈیسیجن لینے ہیں, اسٹیپ لینے ہیں اور اپنے لیے اچھا سوچنا ہے. واصل صاحب, آپ سے میں سٹارٹ کرنا چاہوں گی. جیسے بریک پہ جانے سے پہلے بات ہو رہی تھی کہ وقت کی اہمیت کو سمجھیں, ڈیسیجن خود کریں کہ آپ جو ڈیسیجن کرنے جا رہے ہیں آیا وہ صحیح ہے یا غلط ہے. آپ کیا کہتے ہیں اس حوالے سے, کیسے ہم اس کو بہتر سے بہتر بنا سکتے ہیں اور سمجھ سکتے ہیں اس کو؟
देखिए, वक्त का जो बहुत गहरा समंदर है, इसमें इंसान एक जो फ़र्द होता है ना, वो एक कतरे की मानिंद होता है। बिल्कुल, बिल्कुल। उसकी जो सिमत होती है वो तय करती कि वो कहीं ज़ाया हो जाता है या उसी समंदर के साथ मिलकर बका की मंजिल हासिल कर लेता है। तो वक्त के हवाले से जो अभी हम बात कर रहे थे, जो आम आदमी होता है वो वक्त के तयशुदा मेयार के मुताबिक अपनी ज़िंदगी को कामयाबी समझता है कि मैं बहुत अच्छी ज़िंदगी गुजार रहा हूँ। लेकिन दुनिया में जिन लोगों ने भी अपने सही मायनों में नकूश छोड़े हैं, वो हमेशा वक्त के तयशुदा मेयार से ऊपर आगे होते हैं। बिल्कुल। बल्कि वो वक्त को खुद अपना मेयार देते हैं कि ये मैं हूँ और मेरे मुताबिक इस तरह से चलिए। अब देखिए, नबी मोहतरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 1400 साल से ज़्यादा अरसा गुजर चुका है और आज तक दुनिया शऊर और अखलाक की उस मयार को कभी नहीं पहुंच पाई। तो बिल्कुल। कोशिश करती है कि हम उस 1400 साल में हम वो जो तालीमात हैं हम उसे हासिल कर पाएँ। तो वक्त जो ना, हमें ये देखना कि हम वक्त के पीछे चल रहे हैं, वक्त के साथ चल रहे हैं, तो शायद हमारा होना ना होना कुछ ज़्यादा मायने नहीं रखता। सही। और अगर हम वक्त को लेके चल रहे हैं, वक्त के ऊपर हमारा कंट्रोल है, जो हमें जिंदगी का 50, 60, 70 साल का वक्त है, अगर सही मानों में हमें इससे इस्तेमाल करना सीख जाए, तो वक्त के ऊपर हमारा अगर कंट्रोल है तो यही असल में कामयाबी है। फिर हमें मालूम होगा कि हमने किस वक्त में कौन सा काम करना है और कौन सा काम नहीं करना। ये बहुत अहम है। देखिए, अगर ट्रैफिक सिग्नल पे आप जा रहे हैं इस रोड पे, तो आपको वक्त ने एक सिग्नल दे दिया रेड कि आपने रुक जाना है। लेकिन अगर आप फिर भी चलते हैं तो जिंदगी का जो ना बहुत बड़ा खदशा राहत हो सकता है कि आपका वजूद खत्म हो सकता है। सिर्फ आपका नहीं बल्कि आप दूसरों के लिए भी खतरे का भी असबाब बन सकते हैं। एक लम्हे का होता कि वो अभी सिग्नल आप कहते कि नहीं, मैं तो एक सेकंड अभी है बंद होने में, मैं निकल जाऊं। तो वो निकलते निकलते शायद वक्त सारे का सारा जिंदगी भी हाथ से निकल जाती है। उस वक्त में एक लम्हा इतना इम्पोर्टेंट होता है। तो ये हमें देखना है कि हमें थोड़ा सा वक्त को इस्तेमाल करने से पहले हम थोड़ा सा रुक जाएं और देखें कि ये जो मेरे पास 24 घंटे का वक्त है, ये सुबह से शाम, शाम से रात, रात से फिर अगले दिन की सुबह, क्या मैं इसे ठीक तरह से इस्तेमाल करता हूँ? अगर मैं 24 घंटों को ठीक तरह से इस्तेमाल करता हूँ तो अगले दिन भी वही 24 घंटे का एक नया साइकिल है, फिर अगले दिन एक नया साइकिल है, फिर हमें महीनों, सालों और अपनी ज़िंदगी का सही इस्तेमाल का तरीका आ जाता है। अब 24 घंटों को अगर हम देखते हैं कि मैं क्या अपने वक्त को ठीक तरह से मैनेज करता हूँ, ये जो मैनेजमेंट ऑफ टाइम जो है ना, जिस पे मैं मरीदा साहब ने शुरू में बड़ी खूबसूरत बात की थी कि नफ्सियाती हवाले से, ये शायद वक्त से ज़्यादा इम्पॉर्टेंट चीज़ है कि मैनेजमेंट जो है वक्त की हम ठीक तरह से करते हैं या नहीं करते। हम क्या करते हैं, अमूमन कोई काम करना होता है, थोड़ी देर बाद हम उठाते हैं मोबाइल, देखते हैं, अच्छा ये देख के अच्छा ये अच्छा, हम इधर अपना 5 मिनट ज़ाया कर दिए, फिर वापस आएंगे, फिर काम शुरू कर देंगे। फिर हमें कोई ये जो चीज़ देखी थी ना, वो हमारे जहन के अंदर आके घुसना शुरू हो जाएगी, फिर हमारी उस काम से तवज्जो खत्म हो जाएगी। हमारे जहन का जो वक्त है, हमारा ख्याल का जो वक्त है, वो उसमें मसरूफ हो जाएगा, हम फिजिकल यहीं पे होंगे। अब इस तरह वक्त ज़ाया इस तरह से होता है छोटी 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 चीज़ों के अंदर। और जब हम इस तरह लाशौरी तौर पर वक्त को ज़ाया करना शुरू कर दे तो वक्त फैसला कर देता कि मैंने इंसान को ज़ाया कर देना, मुझे इसकी कोई ज़रूरत नहीं है। अगर हम उसी वक्त को बड़ा कंपोज होकर, मैनेज होकर और फोकस होकर इस्तेमाल करना शुरू करने, अच्छा ये काम है, जो काम हम आज 8 घंटे में कर रहे हैं और वही हम ठीक तवज्जो से और गैर ज़रूरी चीज़ें छोड़कर, हत्ता कि हम बिला वजह अगर उठा के एक चीज़ को उधर रखते हैं, ये भी 1 सेकंड जो हमने ज़ाया किया है, इसको भी छोड़कर जो हमारा टारगेट वर्क है उसको सिर्फ हम फोकस करेंगे, तो मैं गारंटी से कहता हूँ आप आधे से ज़्यादा वक्त बचा सकते हैं। 24 घंटे बहुत काफ़ी वक्त होता है, आप बहुत अच्छे तरीके से कर सकते हैं, आप बहुत काम कर सकते हैं अगर उसको मैनेज करना सीख जाए। लेकिन मसला ये है, हमारे यहाँ जहाँ पे स्कूलों में, इदारों में, हर जगह पे तालीमात दी जाती, घरों के अंदर हमें टाइम मैनेजमेंट की स्किल्स नहीं सिखाई जाती, कहीं पे भी नहीं सिखाई जाती। और फितरत ने जहाँ पे हमें मौका दिया है सीखने को, उसमें एक बहुत ही ज़बरदस्त जो टाइम मैनेजमेंट का तरीका कार नमाज है। अगर हम नमाज को बर वक्त अदा करना शुरू कर दें तो इसका मतलब ये कि हम सूरज के तुलू होने से पहले उठ रहे हैं। हम जो पहली रोशनी होती है सूरज की, उसको हम रिसीव करते हैं, हम रोशनी से पहले बेदार होते हैं, हम रोशन होते हैं। बिल्कुल। तो अगर हम वहाँ पे वक्त को ज़ाया कर देते तो हमारे पास शायद आज 21वीं सदी के अंदर कोई और हमारे पास जरिया नहीं है अपनी टाइम मैनेजमेंट का। अगर टाइम मैनेजमेंट नहीं है तो लाइफ मैनेजमेंट नहीं है, लाइफ मैनेजमेंट नहीं है तो आपका होना ना होना बराबर है। बिल्कुल। अच्छा रिदा, आप क्या कहती हैं, जैसे कि वासिल साहब बड़ी अच्छी जो है वो बात कर रहे थे कि टाइम मैनेजमेंट
نہیں ہے. تو آپ کیا کہتی ہیں اس حوالے سے؟ اچھا ٹائم مینجمنٹ، ایک تو ہم ٹیکنیکس کی بات کرتے ہیں نا کہ ہمیں یہ سیکھ لینی ہے. فار ایگزامپل ہم نے ٹائم مینجمنٹ سیکھ لی, ہم بالکل پرفیکٹ ہیں. اس کا ایک سائیکلوجیکل دوسرا میں پوائنٹ بھی نیگیٹو بھی اس میں یہ کروں گی کہ ہم جب سائیکلوجیکلی یا مینٹلی ہم جس طرح سے بھی اپنے ٹائم مینجمنٹ کو سیکھ لیتے ہیں, ہم پرفیکشنسٹ بھی بن جاتے ہیں بعض اوقات. پھر ہم ایکسٹرا آرڈینری جو ہے اپنے جو ٹائم ہے اس کو ٹھیک ہے. اس پہ ہم بریک پہ بھی چونکہ جانا ہے, بریک پہ بعد بریک پہ واپس آنے کے بعد اس پہ ہم ڈسکس کریں گے. چونکہ ابھی وقت ہے شارٹ سی بریک کا, دیکھتے ہیں سچ سویرا. ویلکم بیک ناظرین, آپ دیکھ رہے ہیں پروگرام سچ سویرا, اور بہت اچھی گفتگو ہو رہی تھی ہمارے جو معزز گیسٹ ہیں وقت کی اہمیت اور اس کی پابندی پہ, کیونکہ وقت بہت ہی زیادہ امپورٹنٹ ہے. اس کی اہمیت کو سمجھنا بہت ضروری ہے ہمارے لیے, اس کی پابندی کرنا بہت ضروری ہے ہمارے لیے. کیونکہ اگر ہم اپنی لائف میں کامیاب ہونا چاہتے ہیں, خود کو کامیاب انسان جو ہے وہ ہم ثابت کرنا چاہتے ہیں, تو اس کے لیے ضروری ہے کہ ہم وقت کی اہمیت, اس کی قدر وہ ہم سمجھیں کہ ہم کتنی اس کی قدر کرتے ہیں, کتنا اس کی ویلیو کو سمجھ رہے ہیں, اور کتنا زیادہ ہم اس کے پابند ہیں. کیونکہ آپ اگر قدرت کی چیزوں کو دیکھ لیں, ہر چیز کا ایک وقت مقرر ہے. اس لیے بہت ضروری تھا کہ ہم اس کی اہمیت کو اجاگر کر اس پہ روشنی ڈالیں. بڑھتے ہیں اپنے دوسرے ٹاپک کی طرف, جو کہ میں نے اسٹارٹ میں آپ سے ڈسکس کیا تھا کہ یادداشت کی کمزوری. یادداشت کی کمزوری کیوں ہمارے اندر پائی جا رہی ہے, ہمارے بچوں میں, ہمارے نوجوانوں میں, ہمارے بزرگوں میں کیوں یہ کمی جو ہے وہ یہ کیا آخر کیا وجہ ہے, ہمارے اس میں کیا نااہلی ہے جس کی وجہ سے ہم اس بیماری کا جو ہے وہ شکار ہوتے جا رہے ہیں. ردا, آپ سے ہم سٹارٹ کریں گے چونکہ آپ سائیکالوجسٹ بھی ہیں, تو آپ کیا سمجھتی ہیں کہ آج کل یہ یادداشت کی کمزوری ہمارے بچوں میں آپ دیکھیں اس میں بھی یہ آ رہی ہے, ہمارے نوجوانوں میں بھی ہے, ہمارے بزرگوں میں بھی ہے, تو کیا وجہ ہے, کیا مسئلہ ہے جس کی وجہ سے یہ بیماری کا شکار ہوتے جا رہے ہیں؟ اس کو سمجھنے کے لیے سب سے پہلے ہمیں سمجھ لینا چاہیے کہ یادداشت ہے کیا. یادداشت ہے اپنے سینسز کے ذریعے کسی بھی انفارمیشن کو اپنے برین میں لا کر اس کو سٹور کرنا, اور پھر جب بھی ضرورت پڑے اس کو ریٹریو کر لینا. ایک کامیاب انسان یہی ہے کہ جب اس نے ایک چیز کا ایکسپوئر ہوا ہے تو اس کو وہ دوبارہ سے اپنے مائنڈ میں ریسٹور کر کے دوبارہ سے وہ ریٹریو کر لے, تاکہ اس کو یادداشت کا بیسیکلی مقصد بھی یہ ہے. اور یادداشت جو ہے وہ اللہ تعالیٰ کا بہت بہترین ہمارے پاس تحفہ ہے, کیونکہ جب ہم نئی چیز کو دیکھیں گے, جب ہم دوبارہ اس کو دیکھیں گے, ہمیں وہ چیز یاد نہیں آئے گی تو ہمارا سروائیول بھی مشکل ہو جائے گا. اس کی ایگزامپل بالکل اس طرح کا ایک بچہ ہے, وہ گرم چیز کو ہاتھ لگاتا ہے, اس کا ہاتھ جل جاتا ہے, تو دوبارہ اس کی میموری میں یہ چیز سٹور ہو جائے گی کہ یہ چیز ہارڈ ہے تو مجھے اس کو ہاتھ نہیں لگانا ہے. یادداشت کی کمزوری کی بات رہی, یادداشت کمزوری میں یہ کہ بہت سارے فیکٹرز ہیں. اس میں ہماری ایج کا فیکٹر آ جاتا ہے, جو کہ یہ تو ایک فیکٹ ہے کہ جب ایجنگ آپ جب ڈکلائن کی طرف چیزیں چلی جاتی ہیں تو ساتھ ساتھ آپ کی یادداشت جو ہے وہ بھی ڈکلائن کی طرف چلی جاتی ہے. ہمارے میموری سیلز جو ہمارے نیورونز ہوتے ہیں برین میں, وہ دوبارہ سے بننا نہیں سٹارٹ ہوتے ہیں, وہ ڈکلائن شروع ہو جاتا ہے, اس کے ساتھ ساتھ ہمارا شروع ہو جاتا ہے. دوسری چیز ہے جو انوائرمنٹل فیکٹرز ہیں, یہ تو ایک ایجنگ تو ایک وہ پروسیس ہے, نیچرل پروسیس ہے. انوائرمنٹ میں اب ہمارے بہت سارے ایسے ایشوز ہیں جو ہم خود انٹرپٹ کر رہے ہیں اپنی یادداشت کو. سوشل میڈیا کا بیجا استعمال سوشل میڈیا از اے گڈ تھنگ. اس کا مطلب یہ ہرگز نہیں, اب یہ ٹپیکل سوچ سے ہمیں نکل آنا چاہیے کہ سوشل میڈیا اچھی چیز نہیں ہے. اس کے بہت سارے فائدے ہیں. 21ویں صدی ہے, ہمیں اپنا پیغام پہنچانا ہے. 1 منٹ میں دیکھیں کس طرح سے ایک ویڈیو دوسری چیز میں پہنچ جاتی ہے. لیکن جب ہم اس کا بیجا استعمال یا پھر بہت زیادہ استعمال, ابھی دیکھیں بچے کی میموری سیلز بن رہے ہوتے ہیں 6-7 سال میں, اس کے ہاتھ میں وہ موبائل ہے, وہ بہت ساری انفارمیشن کو اب دیکھیں ایک ہی گلاس ہے, اس میں آخر کتنی سی چیزیں آئیں گی. ایک ہی آپ کے پاس باکس ہے, آپ اس میں ایک حد ہے, اس میں آپ سٹور کر سکتے ہیں. کچھ سٹرنگز ہوتی ہیں ہمارے مائنڈ میں, نیورونز میں, جن کو ہم ایک وقت میں سٹور کر سکتے ہیں. جب ہم ان کو سٹور نہیں کر پاتے یا ہم ان کو اوور لوڈ کر دیتے ہیں تو وہ چیزیں پھر وہ آپس میں انٹریکٹ کر جاتی ہیں, اور ہماری جو ضرورت کی جو یادداشت ہوتی ہے وہ بھی ہماری اس کے سامنے نہیں آتی ہے. تو ہمارا انوائرمنٹ بھی بہت زیادہ ضروری ہے ایسی چیزوں میں, کہ ہمیں اس کو سیف رکھنا چاہیے ایسی چیزوں سے, اور ایسی انفارمیشن ہمیں لینی چاہیے, اور ایسی ہی ڈسکشنز میں ہمیں انوالو ہونا چاہیے جو فروٹفل ہوں. فضول گوئی اور فضول وہ کہتے ہیں نا کہ بیٹھ کے ایک ہم دیکھتے ہیں بہت سارے لوگ دوسرے لوگوں پہ سوائے تنقید کرنے کے اور کچھ نہیں کر رہے ہوتے ہیں, کیونکہ ان کے پاس ٹائم بہت زیادہ ہوتا ہے اس چیز کا, تو دیٹس وائی پھر ضروری چیزیں یاد نہیں رہتی. اچھا واسف صاحب, آپ سے میں جاننا چاہوں گی اسی حوالے سے کہ سوشل میڈیا کی اگر ہم بات کریں تو سوشل میڈیا کیا واقعی ہماری یادداشت کو بہت ڈیمیج کر رہا ہے, کہ واقعی ہی اس کے نیگیٹو اثرات ہمارے مائنڈ پہ پڑے اور ہماری یادداشت کمزور ہوتی جا رہی ہے؟ جی دیکھیں, ذہن کی جو انسانی ذہن کی بہت بڑی بڑی خوبیاں نا, ان میں سے ایک خوبی جو ہے یادداشت ہے. ٹو ریکارڈ سم تھنگ اینڈ ٹو ریکال سم تھنگ.
कि हम एक चीज़ को पहले रिकॉर्ड करते हैं, फिर रिकॉल करते हैं। अब इसका मुतबादल जो है ना, टेक्नोलॉजी की जो आपने बात की, सोशल मीडिया की बात की, वहाँ पे ये जो यूएसबी से लेकर हार्ड ड्राइव, वो सारी चीज़ें, मेमोरी जो इनकी हैं, कोडिंग एंड डिकोडिंग, वहाँ पे पूरा याददाश्त का पूरा एक प्रोसेस शुरू हो गया पैरेलल। अब वहाँ पे आप उठते हैं सुबह तो वो आपको फेसबुक बता देती कि आपने 1 साल पहले, 2 साल पहले, 3 साल पहले, आज के दिन इस वक्त यहाँ पे ये किया था, ये काम किया था। तो आपको वो सारी चीज़ें कोड डिकोड करती जा रही हैं। ये एक इंटेलिजेंस जो ना आर्टिफिशियल इंटेलिजेंस के जरिए मेमोरी का सारा काम चल रहा है। दूसरा एक इंसानी याददाश्त है। इंसानी याददाश्त यकीनन इसका जो पहलू ये है कि यूज इट और अब्यूज इट। आप या तो इसको इस्तेमाल करें, जितना इस्तेमाल करेंगे ये बढ़ती जाएगी। और अगर आप इसे नहीं यूज करेंगे तो यू आर अब्यूजिंग इट। आप इसको जो ना ऐसे ही जैसे गाली दे नहीं, आप इसको इस्तेमाल करें। हमारा मसला ये कि हम इतना ज़्यादा डिपेंडेंट हो गए हैं सोशल मीडिया और इन चीज़ों के ऊपर कि हम अपनी जो याददाश्त की खासियत है, अपनी जो सलाहियत याददाश्त की, इसका इस्तेमाल नहीं करे। जब वो इस्तेमाल नहीं करे वो जंग आलूद होते चले जाए। जब वो जंग आलूद होती है तो बड़ी उम्र में जाना तो बड़ी बात है, जवानी में और छोटी उम्र में भी जो याददाश्त होनी चाहिए फितरती तौर पे वो नहीं रहती, क्योंकि हमें उसको इस्तेमाल करना छोड़ दिया है और हम इसको रिकॉर्डिंग एंड रिकॉर्डिंग जो हमारा प्रोसेस है उसकी बजाय हम कोडिंग एंड डिकोडिंग जो सोशल मीडिया का और टेक्नोलॉजी का, हम इसके ऊपर डिपेंडेंट होते चले जा रहे हैं। लेकिन इसके बहुत नुकसान भी हैं। सबसे बड़ी बात यह है कि जो हमारी याददाश्त जब कमज़ोर होती है एक फ़र्द की, उसका तो एक फ़र्द को ही नुकसान उठाना पड़ता है। लेकिन यही जब याददाश्त किसी मुआशरे की या कौम की कमज़ोर होना शुरू हो जाए तो वो कौम ना सिर्फ अपनी शनाख्त खो देती है बल्कि वो कौम ज़वाल पजीर हो जाती है। देखिए कल्चर क्या है, कल्चर वही हमारे बड़े बूढ़ों की, हमारे बुजुर्गों की ज़िंदगी के जो मामलात थे, वहाँ के जो उनकी मुआशरत थी, उनका जो उठना बैठना और तहजीब थी, वो हमारी नस्ल दर नस्ल दर नस्ल दर नस्ल याददाश्त ही तो है। वो हमें बताते चले आ रहे हैं कि हमारे बड़ों ने ये किया था। मैं अगर आज ये पहनता हूँ बस तो ये वो पूरा कल्चर है, उसकी एक याददाश्त है। इसी तरह अगर वो याददाश्त मैं भूल जाऊं और मैं कभी सोचता हूं कि मैंने वो सारी याददाश्त भूल दी, तो पहला क्वेश्चन होगा हु एम आई। हाँ, बिल्कुल अपनी पहचान खो बैठेंगे। जवाब नहीं है। इवन अगर याददाश्त नहीं तो मुझे अपने नाम का भी इल्म नहीं है ना। मुझे अपना नाम भी तो मेरी एक याद है ना, तो मेरी कोई शनाख्त नहीं है, मेरा कोई वजूद नहीं है, पहचान हमारी नहीं होगी। अब जब इंसान की एक इंफरादी और मुआशरे की एक इंफरादी शनाख्त नहीं ना होगी तो वो उसका होना या ना होना एक फिजिकल ही है, कोई नफ्सियाती या एग्जैक्टली। बहुत अच्छी बात आपने की कि हमें हमारी पहचान होना बहुत ज़रूरी है, अपनी पहचान रखना बहुत ज़रूरी है। इसके पीछे बुनियादी वजह क्या आ रही है, क्यों हम अपनी याददाश्त खोते जा रहे हैं, इस पर मज़ीद भी डिस्कस करेंगे। लेकिन अभी वक्त है छोटी सी ब्रेक का। देखते रहें सच सवेरा। वेलकम बैक नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम सच सवेरा। और ब्रेक पे जाने से पहले बात की जा रही थी याददाश्त की कमज़ोरी की वजह क्या बन रही हैं, आजकल कौन सी ऐसी चीज़ें हैं जो हमारी याददाश्त को कमज़ोर करते जा रही हैं। तो इस पे बात हो रही थी कि सोशल मीडिया, उसका बहुत नेगेटिव असर पड़ रहा है हमारी याददाश्त पे, तो हम कैसे इससे छुटकारा हासिल कर सकते हैं अगर वाकई ही इसका जो असर है वो हमारी याददाश्त पे हो रहा है, हम अपनी याददाश्त खोते जा रहे हैं। क्योंकि हमारे बच्चे, नौजवान, हमारे बुज़ुर्ग, ये बहुत ही एक सेंसिटिव इशू है कि हम अपनी पहचान खो रहे हैं। याददाश्त की कमज़ोरी यानी कि अपनी पहचान खोना, तो हम कैसे इसको बेहतर बना सकते हैं अगर हमने सोशल मीडिया का इस्तेमाल भी करना है, क्योंकि आजकल हमें ज़रूरत भी है उसकी, ताकि हम अपना जो मैसेज है, अपना पैगाम है, वो इजीली उसको उस तक पहुंचा सके, या हमारी जो ऑडियंस है, हमारे नाज़रीन है, उन तक पैगाम पहुंचा सकें। तो कैसे हम इसका कम इस्तेमाल भी करें, अपनी याददाश्त भी बेहतर रखें। रिदा, आप इस पर क्या कहती हैं कि हम सोशल मीडिया का इस्तेमाल भी करते रहें, ज़्यादा नहीं तो कम, इतना कि अपना कोई भी मैसेज, कोई भी पैगाम, कोई भी काम है उसको हम दुनिया तक पहुंचा सकें, लेकिन उसका असर हमारी याददाश्त पे नहीं पड़े।
اچھا اس کے ساتھ سوشل میڈیا کے ساتھ دوسری چیز ہمارا لائف سٹائل بھی تو ہے جو بری طرح سے ہماری یادداشت کو ڈیمیج کر رہا ہے. اگر ہم سٹریسڈ بہت زیادہ ہوں گے, انگزائٹی بہت زیادہ ہوگا, فیوچر کی فکر بہت زیادہ ہوگی, کسی قسم کا بھی ایشو ہوگا, تب بھی ہماری یادداشت جو ہے وہ پریس ہو جائے گی نا, کیونکہ ہمارے زیادہ تر فوکس بیسیکلی جو یادداشت ہے وہ آپ کا فوکس ہی تو ہے. آپ نے کسی چیز پہ فوکس کر لیا وہ چیز یاد رہے گی. اگر آپ کا کوئی انٹرسٹنگ سیلیبریٹی یا انٹرسٹنگ کسی بندے کے ساتھ آپ کی ملاقات ہو گئی تو آپ کو وہ ہمیشہ ہی یاد رہے گی, کیونکہ آپ کو پتہ ہے کہ آپ نے کسی لیکن اگر آپ کو وہ کہتے ہیں ناپسندیدہ چیزیں ہیں وہ بھی بری طرح سے آپ کو وہ یاد رہیں گی, اور نیوٹرل چیزیں یوزلی یاد نہیں رہتی ہیں. تو لائف سٹائل میں سب سے زیادہ یہ ہے کہ انگزائٹی ڈپریشن کو کم کرنے کی کوشش کریں, اپنے پرابلمس کو شیئر کرنے کی کوشش کریں جو بھی آپ کے لو ونز ہیں ان کے ساتھ. اور دوسری چیز لائف سٹائل کے ساتھ ساتھ ہماری ڈائٹ, جس کو ہم بھول جاتے ہیں. ہمیں پتہ نہیں ہے کہ انکانشیسلی ہم بہت سارے جنک فوڈ, بہت ساری ایسی چیزیں کھاتے ہیں جو ہماری یادداشت کو واقعی میں انٹرپٹ کرتی ہیں. اب سائیکو سوشل ریسرچز اور فوڈ پہ ڈائٹ ریسرچز بتاتی ہیں کہ کس طرح سے آئرن کی جو ڈیفیشنسی ہے وہ آپ کی یادداشت کو بری طرح سے ڈیمیج کرتی ہے. آئرن ہمیں ایسی فوڈز لینی چاہیے جن میں آئرن زیادہ ہو. پالک کے گرین پتوں پہ ریسرچ ہوئی ہے اور بتایا گیا کہ اس میں کیونکہ یہ چیزیں بہت زیادہ ہوتا ہے اور یہ ہماری یادداشت کو بہت زیادہ ٹھیک کرتا ہے. رہی بات ایجنگ کی, تو ایجنگ والے لوگوں کو بھی اسی طرف ہی آنا چاہیے. ینگ لوگ اور دوسرے لوگ جو ہے اپنے ڈائٹ, لائف سٹائل, انگزائٹی, ڈپریشن اور یہ ساری چیزوں سے بچنے کے لیے ایک تو پروفیشنل سے رابطہ کریں, اور دوسرا یہ کہ اپنی لائف سٹائل کو بیلنس کرنے کی, ٹھیک لائف سٹائل کو بہتر سے بہتر. تو یہ ہماری بہت, اس سے ہو سکتا ہے کہ ہماری یادداشت بہت حد تک بہتر ہو جائے. اچھا نالا, آپ یہ کہتی جیسے رضا نے کہا کہ ہمیں اپنے لائف سٹائل کو بہتر رکھنے کی ضرورت ہے, اپنی جو ڈائٹ ہے اس کو بہتر رکھنے کی ضرورت ہے. آپ اس حوالے سے کیا کہتی ہیں کہ یادداشت کی کمزوری ہمیں یہ ختم ہو جائے ہمارے بچوں میں, نوجوانوں میں, تو کیا ہمیں اپنی لائف سٹائل کو کس طرح رکھنا چاہیے؟ جیسا کہ انہوں نے کہا کہ فوڈ کو دیکھنا چاہیے نا. میرے خیال میں ان سب چیزوں کے ساتھ ساتھ بیلنس ڈائٹ تو ہے ہی ہے, ہماری نیند بھی بہت ضروری ہے, کیونکہ ہم لوگ لیٹ نائٹ اب سونے کے عادی ہیں, رات دیر تک جاگتے ہیں, صبح دیر تک سوتے ہیں. ایک بیلنس ختم ہو گیا نا لائف سے. اور جو ٹائم ہے, جیسے کہ اگر ہم ارلی مارننگ ہم اٹھیں گے اور ہمارا برین بہت فریش ہوتا ہے, آپ کو پتہ ہے صبح کے ٹائم پڑھا ہوا تو ساری زندگی بھولتا بھی نہیں ہے. اچھا یہ ہم ہمارے بزرگوں سے بھی سنتے تھے کہ آپ صبح فجر کی نماز پڑھیں, اس کے بعد آپ پیپر کی تیاری کریں تو آپ کو وہ بھولے گا نہیں. اور ایسے ہی جب آپ صبح کے ٹائم اٹھتے ہیں, آپ فریش ایئر لیتے ہیں, بالکل اچھی ایک ہوا ہوتی ہے, پولوشن فری آکسیجن آپ کو ملتی ہے, تو آپ کے برین میں بھی جو آپ کے سیلز ہوتے ہیں وہ ایکٹیو ہو جاتے ہیں. اور ہم جب رات دیر تک جاگتے ہیں تو ہمارے برین کے جو سیلز ہیں وہ ڈیڈ ہونا شروع ہو جاتے ہیں, جو ہمارے برین پہ اور ہماری یادداشت پہ بہت برا اثر ڈالتے ہیں. تھوڑی سی ایک ایکسرسائز ہے, اگر اس کو کر لیا جائے رات کو سوتے ہوئے, جب آپ اپنے بستر پہ لیٹ جائیں, آپ کے سارے کام ختم ہو گئے, تو ایک دفعہ آپ اپنے پورے دن کی میموری کو ریکال کر لیا کریں. جیسے کہ میں صبح اٹھی, میں نے یہ کیا, میں نے یہ کیا, میں نے یہ کیا, پورے دن کی روٹین کو ایک دفعہ اگر آپ دہرا لیں تو یہ آپ کے ایک برین کی ایکسرسائز ہو جاتی ہے. اس سے آپ کو چیزیں یاد رکھنے میں بھی آسانی ہوتی ہیں, اور جب چیزوں کا استعمال کم ہو جاتا ہے تو پھر وہ چیزیں زنگ آلود ہو جاتی ہیں, خراب ہونا شروع ہو جاتی ہیں. بیسکلی اب ہم لوگ اپنے برین کا استعمال بہت کم کر رہے ہیں. ہم لوگ سوشل میڈیا کو دیکھ رہے ہیں, ہم لوگ باقی چیزوں کو دیکھ رہے ہیں, ہمیں سوچنے کا, غور و فکر کرنے کا ٹائم نہیں ملتا. جب تک ہم اپنے برین کو ایکٹیو نہیں بنائیں گے تب تک ہماری یادداشت پہ, ہماری میموری پہ برا اثر پڑے گا. اور اس کے ساتھ ساتھ ایکسرسائز ہماری لائف سے بالکل ختم ہو چکی ہے. میں ہمیشہ ہر پروگرام میں کہتی ہوں 30 منٹ آپ اگر واک بھی کر سکیں تو وہ مور دین انف ہے. اپنے آپ کو ٹائم دیں, اپنے آپ کو کمپیوٹر کے سامنے سے اٹھائیں, اپنے آپ کو چیئر سے اٹھائیں, باہر لے کر جائیں. آپ اپنے پارک آباد کر لیں, آپ کے ہاسپٹل ویران ہو جائیں. ہم نے اپنے پارک ویران کر دیے, ہمارے ہاسپٹل آباد ہے. یہ چیز بہت. پھر اس کے بعد جنک فوڈ ہمارے لیے بہت نقصان دہ ہے. ہمیں نہیں پتا وہ سارے پروسیسڈ کھانے جو ہم کھا رہے ہیں اس میں کیا کچھ ہوتا ہے, کیا ملا ہوا ہوتا ہے. گھروں کے کھانے کم کر دیے ہیں. ویجیٹیبل ہماری لائف سے نکل چکے ہیں, حالانکہ گرین لیوز اور یہ ویجیٹیبل ہمارے لیے کتنی ضروری ہیں. ہم لوگ اس چیز کو بھول چکے ہیں. دالیں ہمارے لیے بہت ضروری ہیں, پروٹین ہر طرح سے ہمیں لینا چاہیے, لیکن ہم لوگ یہ سب چیزیں اپنی لائف سے نکال چکے ہیں. اور ان سب کے ساتھ ساتھ اچھی نیند, نماز کی بہت ضروری ہے. بالکل, بہت چیزیں آپ کی زندگی میں بہت آسانیاں آ جائیں. واصل صاحب آپ کی طرف بڑھتی ہوں. جیسے نائلہ بات کر رہی تھی کہ ایک تو ہماری لائف سے واک بالکل ختم ہو چکی ہے, ہم نے اپنے برین کا استعمال کرنا جو ہے وہ کم کر دیا, آسان سے آسان چیزوں کی طرف ہم جاتے ہیں, کیونکہ یہی آپ بھی یہی سمجھتے ہیں کہ یہی وہ چیزیں ہیں, یہی وہ وجہ ہے جو ہماری یادداشت کو کمزور کرتے جا رہی ہیں. جی یقیناً یہ وجوہات بھی ہیں, اور ان کے ساتھ مزید کچھ اور وجوہات بھی ہیں کہ ہم نے
अपनी लाइफ को मजमूई तौर पर देखा जाए बहुत मैकेनिकल कर दिया है, मैकेनिकल लाइफ स्टाइल हैं, और शायद हम सारी ज़िंदगी 24 घंटे का रिपीट साइकिल को ही गुजारते रहते हैं। वो जो एडवेंचर होता है ना लाइफ में, टू डू समथिंग न्यू, वो हमारे अंदर शायद ख़त्म होता जाता है। अब इसके अगर थोड़ा सा साइकोलॉजिकल पर्सपेक्टिव में देखा जाए तो हमारे जहन के ना दो हिस्से होते हैं। एक वो होता है जो अपने आप को बहुत प्रोटेक्ट करना चाहता है कि नहीं मुझे अपनी पूरी ज़िंदगी की ज़रूरियात मिल जाए और मैं बड़ा महफूज हो जाऊँ, सो आई एम हैप्पी। हम हमेशा वो वाला सर्कल ढूंढते कि हम अपने आप को प्रोटेक्ट करें। दूसरा वो ज़हन का हिस्सा वो कहता है कि हमेशा नई चीज़ों को दरियाफ्त कीजिए, एक्सप्लोर कीजिए, व्हाट इज़ लाइफ, व्हाट इज़ यूनिवर्स, व्हाई आई एम, ये सारी चीज़ें दरियाफ्त करना चाहता है। हम इस तरफ इतना बाहर मुआशरत में हर तरफ खौफ फैला दिया गया है कि हम ऐसा सोचने से भी डरते हैं। हम नई चीज़ से, नए ख्याल से, नए नज़रिए से, नए माहौल से डरना शुरू हो चुके। अब उसकी वजह से क्या होता है कि हम अपने आप को महफूज करना शुरू कर देते हैं। जब महफूज करते हैं तो महदूद कर देते हैं, और जब महदूद कर देते हैं तो फिर हमारी याददाश्त पूरी की पूरी ज़िंदगी मुतासिर हो जाती है। अच्छा, अब करना ये चाहिए कि हमें ज़िंदगी में कुछ ना कुछ ऐसी जरूर हमें क्रिएटिव एक्टिविटी में, अगेन रिपीट करता हूँ, तख्लीकी जो ना हमें कोई ना कोई एक चीज़ अडॉप्ट कर लेनी चाहिए जो हम रोज़ाना की बुनियाद पे हफ्ता भर हमें करनी चाहिए। मैं छोटी सी मिसाल देता हूँ, मुझे सिर्फ एक 30 सेकंड दीजिएगा। अगर एक जी बिल्कुल बिल्कुल, आपकी मिसाल हम ज़रूर सुनेंगे, लेकिन उससे पहले हम लेते हैं एक शॉर्ट सी ब्रेक। देखते रहें सच सवेरा। वेलकम बैक नाज़रीन, आप देखें प्रोग्राम सच सवेरा। और ब्रेक पे जाने से पहले बात हो रही थी कि याददाश्त में कमज़ोरी की वजह क्या बन रही है। हमारा आसान चीज़ों की तरफ जाना, हम अपने ब्रेन को यूज़ करना हमने कम कर दिया है। हम अपनी जो एक अल्लाह पाक ने एक नेचुरल सलाहियत हमें सोचने की दी, उसका इस्तेमाल हम कम कर रहे हैं, और हम सोशल मीडिया की तरफ जा रहे हैं। आसान से आसान चीज़ों को हम देखते हैं कि बस हमें बैठे बिठाए सारी चीज़ें मिल जाएँ, हमें अपने ब्रेन का इस्तेमाल नहीं करना पड़े। अपनी खुराक जो है उसका हम ख्याल रखना हमने छोड़ दिया हुआ है कि आया जो हमारी खुराक है वो कैसी होनी चाहिए। हमने घर के खाने खाना बंद कर दिए हैं, बाहर के खानों को हम लोग ज़्यादा तरजीह देना शुरू कर देते हैं कि नहीं हम घर खाना नहीं बनाना पड़े, हम बाहर जाके खा लेते हैं। तो हमारी याददाश्त की जो कमज़ोरी है वो इन्हीं वजहों से हमारी याददाश्त कमज़ोर होती जा रही है, हमारे बच्चों की, हमारे नौजवानों की। वासिफ साहब आपकी तरफ बढ़ेंगे, चूँकि ब्रेक पे जाने से पहले एग्जाम्पल आप कुछ देना चाह रहे थे। जी, बात हो रही थी कि हम ज़िंदगी को जो ना बहुत महदूद करते चले जाते हैं अपने आप को महफूज करने के लिए, और हम कभी नया काम करने से हमेशा डरते हैं। जबकि चाहिए ये कि हमें अपने जहन का सही इस्तेमाल करने के लिए, और खसूसी तौर पर अपने ज़हानत और याददाश्त को बढ़ाने के लिए कुछ ना कुछ तख्लीकी जो एक्टिविटीज़ है ना, क्रिएटिव जो हमारी एक्टिविटीज़, वो लाजमी करनी चाहिए ज़िंदगी में। कोई ना कोई, फॉर एग्जाम्पल आप पेंटिंग्स कर लेते हैं, आप कोई और इस तरह का कोरियोग्राफी करते हैं जैसे मैं करता हूँ खुद। तो इस हवाले से मैं आपके एक रिसर्च शेयर करना चाहता हूँ आपके साथ कि जब आप कलम को पकड़कर हाथ की उंगलियों में चलाते हैं तो यहाँ पे जो हमारे रिसेप्टर्स होते हैं हाथ के, ये ब्रेन के लेफ्ट पार्ट के साथ, इनके न्यूरो टिश्यूज के साथ कनेक्टेड होते हैं। और जब आप इनको ज्योमेट्रिकल मूव करते हैं कोरियोग्राफी करने के लिए, तो आप इनको दबाते हैं, ये प्रेस होते हैं डेफिनेटली, तो ये ब्रेन सेल्स के पुशअप्स होते हैं, उनकी एक्सरसाइज होती है, और उसकी वजह से डायमेंशिया की बीमारी जो है, भूल जाने की बीमारी खत्म हो सकती है। ये बाकायदा पूरे का पूरा ट्रीटमेंट है, भूल जाना, इसकी बीमारी को ख़त्म करना। आप इस तरह एक तख्लीकी अमल से, एक आर्ट भी है, एक एक्सप्रेशन भी है, एक एक्टिविटी भी है, आप इससे ज़िंदगी में तख्लीकी एक्टिविटी आगे बढ़ने का, ज़िंदगी में तख्लीकी काम करने का और पॉजिटिव सोचने का हौसला भी मिलता है। सही। मसला ये कि हमारे यहाँ समाजी सतह पर, मुआशरे में और तालीम के मैदान में भी इस तरह की अजीबोगरीब चीज़ शामिल कर दी गई है जिनका ज़िंदगी के अंदर वो प्रोडक्टिव जो कोई आउटपुट नहीं है, जबकि जो प्रोडक्टिव आउटपुट देने वाली चीज़ें थी, जिस मादी तौर पे भी, नफ्सियाती तौर पे भी, और साइंस के मैदान में भी, वो शायद मुझे कभी कभी लगता है बाकायदा प्लान करके रोक दिया गया है कि ये आगे नहीं आनी चाहिए इस तरह से। अगर खुदा न खास्ता ये आ गई तो यहाँ का जहन तो बड़ा बाशऊर हो जाएगा, इनकी याददाश्त बड़ी मजबूत हो जाएगी, ये बड़े तेज हो जाएगी। अब बोट बनते चले जा रहे हैं, बहुत मैकेनिकल होते चले जा रहे हैं, तो बोट्स बन के हम मैकेनिकल हो के हम इसी तरह चलते जा रहे हैं। मैकेनिकल चीजों की वजह से हमारी याददाश्त को सही मानों में, जिस तरह आप अपने बच्चों की मादी परवरिश करते हैं, तो उनकी जहनी परवरिश के लिए, उनकी याददाश्त को बेहतर बनाने के लिए, उनकी याददाश्त की परवरिश करने के लिए
ان کو ایسی ایکٹیویٹی کرنے دیجئے جس میں وہ جوائفل ہے، صحیح خود کرنا چاہتے ہیں اور وہ ان کو اچھے سے یاد بھی رہے گی، اور زیادہ سے زیادہ اپنے برین کا استعمال کروانا چاہیے، برین سیلز بھی ان کے ڈیولپ. صحیح. اچھا ریتا آپ کی طرف بڑھتی ہوں چونکہ ٹائم ہمارے پاس شارٹ ہے، تو ایسی کون سی چیزیں، کون سی ایکٹیویٹی ہے جو ہم کرتے رہیں، ہماری یادداشت اگر کم ہو رہی ہے، کمزور ہو رہی ہے، تو واپس جو ہے بہتر سے بہتر ہونا شروع ہو جائے؟ سب سے پہلی تو چیز یہ ہے کہ آپ ریلیکس ہوں، ڈیپ بریدنگ کریں. جو بھی آپ کے مائنڈ میں جو بھی پرابلم چل رہا ہے اس کو پہلے تو ریزالو کرنے کی کوشش کریں اور ایکسیپٹ کریں کہ پرابلمس جو ہیں وہ لائف کے ساتھ چلتی ہیں. ٹھیک ہے، وہ ماضی میں بھی رہیں، حال میں بھی رہیں، وہ مستقبل میں بھی ہوں گی. اور جو ٹیکنیکس آپ یوز کر سکتے ہیں وہ یہ ہے کہ اپنے برین میں اور اپنے مائنڈ میں جو ہے اپنے انفارمیشن کو فلٹر کر لیں. جو چیزیں امپورٹنٹ ہیں اور آپ کو لگتا ہے کہ وہ بھول رہی ہیں، آپ ان کو لکھ لیں. اب تو نوٹ پیڈ جو ہے آپ کے ہاتھ میں ہے نا، تو آپ کو آرام سے آپ ان چیزوں کو لکھ لیں. لکھنے میں کوئی ایشو نہیں ہوگا، اتنا ٹائم بھی نہیں لگا، آپ کو وہ چیزیں جو ہے یاد رہیں گی. جتنا آپ لکھیں گے میرے خیال سے اتنی آپ کی یادداشت تیز ہوگی، بالکل، کیونکہ آپ کا برین اس کو پروسیس کرے گا نا. اور دوسرا یہ ہے کہ ایک ہوتا ہے کہ کچھ چیزیں ہم بھول جاتے ہیں اور وہ قدرت بھی ہمیں بھلا دیتی ہیں، کیونکہ بھولنا ایک طرح سے نعمت بھی ہے کہ ہم اپنے نیگیٹو ایونٹس کو اپنی لائف سے بھول جائیں تو ہی بہتر ہے. ان کو پکڑ کے یاد رکھنا، ایموشنل میموریز کو دوبارہ سے لانا، یہ ایک ہیلدی ایکٹیویٹی ہے. کہ ہم پازیٹیو چیزوں کو یاد رکھیں اور نیگیٹو چیزوں کو بھول جائیں. بالکل صحیح. اچھا نائلہ جی آپ کی طرف بڑھوں گی، آپ کیا کہنا چاہیں گی لاسٹ میں کہ کون سی ایسی ایکٹیویٹیز ہوں گی، کون سے ایسی کام ہم کریں کہ ہماری یادداشت بہتر سے بہتر بنتی چلی جائے اور نیگیٹیوٹی سے ہم لوگ سائڈ کریں؟ میرے خیال میں پازیٹیو ایکٹیویٹیز کو زیادہ اپنانا چاہیے. ایکسرسائز کو، اسپیشلی یوگا کے کچھ ایسی ایکسرسائزز ہیں جو آپ کر سکیں تو آپ کی یادداشت بہت بہتر ہو سکتی ہے. اور کوشش کریں کہ پازیٹیو ہو کے اور ایک ہمارے جب میں چھوٹی سی تھی تو میری مدر ڈائری لکھا کرتی تھیں اور میں نے دیکھا کہ جب وہ بالکل لاسٹ ڈیز تک بھی ان کی جو میموری تھی وہ بالکل ٹھیک تھی. تو میرے خیال میں جو ڈائری لکھنے کی عادت تھی وہ بہت اچھی عادت تھی اور میرے خیال میں ابھی بھی ہم لوگوں کو اس پہ عمل کر لینا چاہیے اور کچھ نہ کچھ اپنی یادداشتیں لکھتے رہنا چاہیے. وہ بعد میں ہمارے بچے بھی پڑھتے ہیں تو بڑا اچھا کو بھی پتہ چلتا ہے کہ ایکچولی ان کی لائف میں کیا ہو رہا تھا اور یہ اتنی ان کی میموری اسٹرانگ کیسے. جی بالکل. تو یہ لکھنے کی عادت ضرور اپنانی چاہیے. کہ بہت شکریہ آپ تینوں مہمانوں کا، ریدا آپ کا، نائلہ آپ کا، واصل صاحب آپ کا بہت شکریہ، آپ نے ٹائم دیا. اور یقیناً ناظرین آج کے ٹاپک سے آپ نے کچھ سیکھا ہوگا کہ پہلی بات جو ہمارا پہلا ٹاپک تھا کہ وقت کی اہمیت کو ہم نے جاننا ہے، کیسے ہم نے وقت کے جو ہے وہ پابندی کرنی ہے. اس کے بعد اگر ہماری یادداشت کی کمزوری ہم میں کیوں پائی جا رہی ہے، ہمارے بچوں میں، ہمارے نوجوانوں میں، ہمارے بزرگوں میں، اس کی وجہ یہ ہوگی کہ ہم بہت سستی کا جو ہے وہ شکار ہو چکے تھے. تو کوشش کریں کہ ایسے ایکٹیویٹیز جو ہے وہ آپ کرتے رہیں کہ آپ کا مائنڈ جو ہے وہ رننگ میں رہے. آپ کچھ لکھتے رہا کریں کیونکہ لکھنے سے آپ کا برین یوز ہوتا ہے، آپ ایکٹیو ہوتے ہیں. تو ایکٹیویٹی جو ہے وہ آپ اپنی لائف میں لازمی رکھیں، اپنی کچھ نہ کچھ اسٹڈی کرتے رہا کریں. کیونکہ اگر کہتے ہیں نا کہ ہم اگر چپ کر کے بیٹھے رہیں گے، موبائل استعمال کرتے رہیں گے یا سوشل میڈیا کا، تو ہمارا جو ہے وہ برین کام کرنا چھوڑ دے گا. تو اس طرح کوشش کریں گے آپ کے لیے اچھے سے اچھے ٹاپک لے کر آئیں اور کچھ سیکھنے کی کوشش کریں اور آپ بھی کچھ جان سکیں. ابھی چونکہ وقت ختم ہو چکا ہے، اپنے ہوسٹ مہوش چودھری کو دیجیے اجازت. ملتے ہیں انشاءاللہ ایک نئے انداز میں ایک نئے ٹاپک کے ساتھ، نئے مہمانوں کے ساتھ. دیکھتے رہیں سچ ٹی وی. خدا حافظ.